जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म आज छत्तीसगढ़ के कतकोन जगह म कार्यक्रम करे जात हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह राजभवन म अधिकारी अउ कर्मचारी मन के संग मिलके योगासन अउ प्राणायाम करिन। हर घर आंगन योग के संदेश के संग रायपुर स्थित जोरा मैदान म राज्य स्तरीय योग कार्यक्रम राखे गिस। ए मौका म 21,000 ले जादा लोगन मन एके संघरा योग करिन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह ह मनेन्द्रगढ़ जिला के झगराखंड स्थित केंद्रीय विद्यालय म राखे गे सामूहिक योग कार्यक्रम म शामिल होइन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली एक दिन के दौरा म छत्तीसगढ़ आवत हे। ए दौरान ओमन दुरूग जिला म एक ठिन सभा ल संबोधित करहीं। राज्य पुलिस म सूबेदार, उप निरीक्षक, प्लाटून कमांडर जइसन पद बर होए मुख्य लिखित परीक्षा के बाद भर्ती प्रक्रिया के अवइया चरण बर पात्र उम्मीदवार मन के सूची आज जारी कर दे गे हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह आज पार्टी के करीबन छह झिन उपाध्यक्ष अउ मंत्री मन के प्रभार म बदलाव करे हे। अमरजीत चावला ल रायपुर शहर के संगे संग युवक कांग्रेस अउ एनएसयूआई के प्रभार दे हे। छत्तीसगढ़ राजभवन म काली पश्चिम बंगाल, तेलंगाना अउ गोवा राज्य मन के स्थापना दिवस मनाए गिस। ए कार्यक्रम म छत्तीसगढ़ म रहइया ए राज्य के लोगन मन ह उत्साह के संग भाग लीन। राज्य सूचना आयोग ह एक ठिन नवा पहल करे हे। अपील करइया मन ह अब घर बइठे कोनो भी जगह ले मोबाइल के माध्यम ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग करके दूसर अपील के माध्यम ले सुनवाई म जुड़ सकहीं। बीजापुर जिला के इलमिडी म माओवादी मन ह भाजपा नेता काका अर्जुन के हत्या कर दे हे। प्रदेश के जाने माने सामाजिक कार्यकर्ता संदीप यादव के निधन होगे। मुख्यमंत्री ह ओखर निधन म दुख जताए हे। अउ प्रदेश म काली ले अधिकतम तापमान म गिरावट होए के संभावना हे, संगे संग लू चले जइसन स्थिति घलो नइ रहय। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।